हमर घर के बात बतावत हंव, मइके के छोड़ अंते बर कहीं जाना हे नहीं, त ओकर सजावट म 1 से 1.5 घंटा। अपन घर के बात बतावत हंव, माथा के टिकली म उही 13-14 मिनट लग जथे। त गा उही टिकली ल फेर अइसे अइसे। मैं एको दिन तो कहि देथंव, डंपलास तो निकल जही वो। एक दिन तो 17 मिनट ले माछी खेदत रहय वो। बड़े जनी कहे ना, ए दे। ठीक हे। फेर अइसे टिकली चटकाय कस करत हे, फेर अइसे माछी खेदय। मैं देखथंव, काय माछी खेदत हे? तैं कइसे करथस जो कहा, देख नहीं, टिकली चटकावत तेन मेर माछी बइठे कहात। त माछी हा माथा म नइ बइठे, पगली नहीं तो। तोर, हाँ, माथा के सोज्झी आईना म बइठे। सियावर रामचंद्र की जय।